राम राम भेणो, आज मैं थाने मंगला गौरी की कथा पूजा विधि बतास्यूं के मंगला गौरी का पूजा विधि करां। मंगलवार की हुवे, सावण को महीनो लागता ही मंगलवार आवेंगी हुवे, मंगला गौरी पार्वती माता ही हुवे। इंगी आपां पाठ पूजा करां तो इयां के छोटी उम्र में कई बार पहला हर कीं सागे इयां होड़ी है, घटना होई जे छोटी उम्र में के विधवा होगी, बिंगे कठे के हो गयो के नी। तो मंगला गौरी को व्रत करया ओ कष्ट मिटे, संकट मिटे, पति को लंबी उम्र हुवे, सौभाग्यवती हुवे, इंगो व्रत करया और इंगी कहानी सुण्या। सावण महीना साल में एक बार आवे, मंगला गौरी को व्रत करीजे। कोई तो ब्याह होते ही झाल ले, 4 साल करे, 5 साल करे, साल करे, जित्तो करीजे बित्तो करो। और मंगलवार को, वो मंगला गौरी को व्रत करीजे। सोमवार को शिव जी को और मंगला बी दिन की है भेणो व्रत करे, बी दिन आपके 16 सामान है, 16 ही चणा की दाल होई, 16 ही भी फूल होया, 16 ही दूब होई, 16 ही आपके रोली, तो तिलक रोली मोली सब मावर लगाणो, मेहंदी चढ़ाणी, सब पार्वती माता को श्रृंगार करनो, सोहणो मंडप बनाणो। जे घरे आपां करां, पाठ पूज करां, तो केला रखो, जियां आपका केला को लगा के पौधा बना के पेड़ रखां, आपां सोहणो मंडप बनावां, मंगला गौरी की पार्वती माता की तस्वीर रखां, पाठ पूजा करां, कीर्तन भाव करां। चढ़ावे तो के जित्ती भी चीज चढ़ास्यां नी आपां, 16-16 भी चणा की दाल होई, चावल होया, मूंग होया, मोठ होया, और फूल होया, पत्ती होई, जक्की आपां चढ़ावां, आरती करो तो बे 16-16 चढ़े। और मंगलवार के दिन पार्वती माता या मंगला गौरी को थे श्रृंगार को सामान जरूर चढ़ाइयो, सौभाग्यवती हो, पति की लंबी उम्र हो, बेटा बिजनेस में काम में कोई हो बाधो कोनी हो, अच्छी सतबुद्धि देवे। ई खातर आपके कोई रोग दोग दूर हो, व्रत करीजे। तो भाई बिंदी ले जाओ पत्तो तो माता के लगा के आइयो, गौरी माता के, मंगला गौरी के, पार्वती माता के सिंदूर मांग भर के आया। और रोली मोली बिंगे पूरो चढ़ा के आया, जे चूंदड़ी ले जाओ तो उढ़ा के आया सोहणी। और पगां गे बे मावर लगाणा हुवे, मेहंदी थोड़ी ले जाओ चढ़ा के आणी हुवे, तो पूरो आपां जित्तो श्रृंगार करां नी के 16 श्रृंगार वो कर के और फिर वो चढ़ा के आइयो। कोई भेन पेरे, कोई ओढ़े, कोई भी करे, पर वो आपां ने करनो चाहिए भेणो। तो अच्छो आपके पति की हर कोई वो नारी चावे भी मेरे पति की लंबी उम्र हुवे, मेरो सुहाग भाग बण्यो रेवे, भी ये अच्छी तरह सुख संपत्ति हुवे घर में और कमाई में बाधो हुवे, आपां आ ही चावां। तो ओ भेणो थे मंगलवार को करे करो। अब थाने मैं कहानी सुनाऊं। तो शिव जी आपके बोल्या, हे सनत कुमार, पूछ्या के भोले भगवान, इयां बताओ, किसो व्रत करया सावण के महीना में थारी भी पूजा करे, पाठ करे, सोमवार को पाठ पूजा सब करे करे, संकट मिटावे, हर कीं को संकट है, भोलेनाथ सब मिटावे। तो भाई बताओ के लुगायां पहला छोटी उम्र में कोई इयां होगी भाई, अब के सौभाग्यवती कोन रही, कियां करनो चाहिए, के व्रत करनो चाहिए? तो मंगला गौरी को पूजा करया, पार्वती माता हर की सुणे, हर विपता दूर करे। पार्वती माता सुण के जे भोला शंकर ने केवे तो भी आशीर्वाद लागे, तो बा तो आप ही करसी। तो मंगलवार के दिन मंगला गौरी को व्रत करियो, इतो थाने पाठ पूजा बतायो, चीज चढ़ाइयो, और आपके जको कहानी सुणसी, व्रत करसी नी, मंदिर में जीसी, पाठ पूजा करसी, भजन भाव करसी, तो बिंगो ओ संकट कट जे। 16 जणी ने सौभाग्यवती ने किनी जिमाओ, भोजन कराओ। कोई जरूरी कोनी भी एक बारी ब्राह्मण मिले, ब्राह्मणी मिले, कोई भी जोड़ो, कोई जिमाओ मंगलवार को, बे बेन सुवासनी कोई हो भी जिमा दियो तो आपणो आपके कीं न कीं संकट मिटे, कीं न कीं आ विपता दूर हो जे भेणो, पति की लंबी उम्र हो जे और संकट मिट जे। तो मंगला गौरी के दिन आपके बोर गयो तो एक राजा बिंगे नी पुत्र कोई औलाद थी कोनी बापड़ा के। रेन तो शिव महाराज कियो ले एक पुराने राजा की बात बताऊं सनत कुमार है, तू आ सुण के। तो वो आपके सनत कुमार सुणे और वो आपके शिव महाराज बीने बतावे। क्यों वो पूरो भगत हो सनत कुमार शिव जी को। तो आपसरी में बात करता, सारो कीं बतावता, जना बताण लाग गया के वो राजा पूरी भक्ति भाव करता, और आपके जद वो करतो के काम है, कीर्तिक नाम को एक राजा रेंतो, बिंगे कोई कोनी भगत, वो आपके मंगला गौरी की पूजा करनी, राजा करनो, सब कुछ करतो। बण शिव जी की भगत हो मेरो, सब कुछ करतो। बण इयां कियो, मन्ने राजा कहे मांगो के मांगो, जन बण आप इयां कियो, मंगला गौरी की पूजा करो। तो बे दोनों जना, बिंगी पत्नी धार्मिक है, इतनी भजन भाव में, इतो ही आपके किन्नी संकट कोन देणो, कष्ट कोन देणो, आपको आपको ही कमा खाणो, किंगो हड़पणो कोनी, किंगी आपके भी कह दे 2 रुपया किंग खाया कोनी, किंग खुआया ही आ। इतो करतो दानी पुनी बहुत प्रतापी अच्छी तरिया रेंतो। बण के यो सपना में दिखण लाग्या, जो मंगला गौरी की बा पूजा करावती, सिंगार को सामान चढ़ा के आवती। पूरो आपके चढ़ा गया होती, दाल बेगे चणा गी, आपके दही चावल पूजा बिने भोग लगा गया होती, दही चावल को भोग लगा गया होती, मिठाई लेगे भोग जगाणो ची, बूंदी चढ़ाओ, की चढ़ाओ, 16 सिंगार को सामान, फूल, धूप, सब कुछ लेगे जावती। अच्छी तरिया वजन भाव करके चढ़ा के सबने बांट के एक जोड़ो जरूर जिमावती बा। फिर आपके यां कह्यो कि तेरे घरे राजा सपना में सुत्या दिखे शंकर भगवान गौरी माता, तेरे घरे बाहरले पासे एक आम को पेड़ है। गौरी माता के बी पेड़ को दिन के उठता ही पूजा करगे मंगला गौरी की, थे मंगलवार पूजा करगे और थे मंगला गौरी के चढ़ा गे एक काम तेरी पत्नी ने दे दे, 10वें महीना में तेरे सुपुत्र की प्राप्ति होसी, पण उम्र 16 वर्ष ही होसी। बा तू आगे थे जाणो, थारो काम जाणे। मंगला गौरी की पाठ पूजा करस्यो तो थारी आगे जी कोई छोरी अच्छी बढ़िया मिलगी धार्मिक है तो लंबी उम्र हो जिसी, ठीक है। तो आपके चिंता में हो गयो, आगे बतायो सारी बात पत्नी ने बताई के कोई बात नी, नी पुत्रा तो कोरा बेटो तो हो जाएगो। 16 साल तो बहुत है उम्र, इतनी बहुत है, कोई बात नी, आपां इतो धार ल्यांगा, आगे सुणांगा देखांगा। तो बण बी दिन वो आम खायो, 10वें महीना बेटो होयो, इतो सोहणो धर्मात्मा, यां कह्यो सर्वगुण संपन्न, सारो परिवार ने जोड़ण आलो विद्वान, इतो बिने ज्ञान होसी, इतो वो इंटेलिजेंट होसी, इतो बढ़िया होसी छोरो, हर चीज को ज्ञान, हर चीज को ध्यान, हर ने जोड़ण आलो, हर ने मान राखण आलो, इसो तेरे बेटो होसी, इतो सोहणो होसी, बिंगो नाम चिरायु रख ली। तो बण आपके होते ही नाम चिरायु रख लियो और आपके अच्छी तरह धूमधाम हो। अब के 16 वर्ष होण लाग गया, मंगला गौरी की पूजा करनी, बण आपके करनो के काम, पार्वती माता शंकर भगवान दोनों ही जणा जावता। सावण सावण करनो ही करनो, घरे भजन करनो, भाव करनो। फिर आप करियो के काम, बण यां कह्यो के अब नी 16 वर्ष लाग गया, अब इने कठे इयां भेज दियो के बी थे इतो धन इने देगे घाल दियो, घणो ही है राजा हो, बी जगत जिमावे नी के पुण्य करे, जद वो पुण्य करे जिमावे। पहला तो गांव में करता के काम, लापसी दलियो बना के जोड़ा पर बैठ जाता, मंदिरां में बैठ जाता, जिमावता। अब तो हर कठे मंदिर है, मंदिर में पूजा करे, जगत जिमावे, ठंडो पानी पावे। तो कह बेटा, कठे भी बाग में उतरो, कठे भी भीड़ हुए, बठे जागे थे मामा भाणजा ने भेज दियो, जग जिमाइयो, जगत में थे फेर गे ल्याओ इन छोरा ने। तो उठ गयो भाई, आछो पढ़ा लिखा दियो, ले गया। आगे गया जना आपके एक राजा को बाग और बठे बे मामा भाणजा सो गया, विश्राम करे। तो वे वीरसेन नाम की एक कन्या राजकुमारी सब सहेलियां सागे जा बा करती के काम, मंगला गौरी की पूजा करती। कुंवारी भी करे, ब्याही भी करे, सब कुछ करे। तो बा आपके पूजा करती मंगला गौरी को पाठ। बाग के मां इता फूल पौधा सब बिठा गे, मंडप बना गे, छोरियां टाबर हुआ रो रे ज्यों छोटे बचपन लागी खेलने। आपसरी में छोरियां खेलती खेलती अर बण आपके यां कह दियो, राजकुमारी इतनी सोहनी स्याणी, आपसरी में सहेलियां हो जाए, मन हो ही जाए। जण बोलती बोलती खेलती खेलती है, जण बिने इतनी रीस आगी राजकुमारी ने, के तैं मेरे पति की लंबी उम्र कोनी छोटी कर दी के, आज मने तैं गलत वचन कह दियो, आज मेरो व्रत है के अब चालो, के तैं कह तो दियो, बताऊं बा ई पछतावे, बा ई करे, तने बारे काढ़स्यूं। के बहन, अब राजकुमारी मने बारे ना कर, मने लागी जण मैं तने क्रोध में होके तने की कह दियो, अब आपां कोई उपाय कर ल्यां, तो आपां मंगला गौरी की पूजा करां। तो दोनों सारी जनी पूजा करे। अब मैं नी कह तने इतो भी शराप लागे भी मैं पूजा करूं के मैं चावल गेरस्यूं मेरी मंगला गौरी पर चढ़ास्यूं, बे चढ़ावे नी तिलक करे, जिंगे सिर पर पड़ गयो नी बिंगे आपके पति की लंबी उम्र छोटी हो जाएगी 1 साल। देख ले के। बा कह ले भाई, तू इतो मोटो श्राप ना दे, इतो तो झाल लेस्यूं, कोई बात कोनी। बण चावल फेंक्या जण बण क्रोध होई नी बी छोरी पर, बण की गलत बोल दियो, बी ऊपर पड़ गयो जण के अब के करां, मैं भी इतनी तकड़ी कोनी, गरीब घर की हूँ, मैं भी करूँ राजकुमारी, मने तो श्राप ना दियो के। तो पूजा पाठ करन लाग्यो जण बण आपके घरे उठ गया। घरे गया ने इता में बिंगा आपके राजकुमारी के कह भी मेरे के छोरी को ब्याह रचावां, एक राजा आयो करनो है, बढ़िया है, छोरो है, रिश्तो है, कर ल्यां के। बण कह्यो पिताजी मैं अभी कोन करूं। बण देख्यो कितो सोहणो छोरो है, देख तू कह इंगो नाम चिरायो है, जे मेरो ई सागे ब्याह हो जाए तो क्या ने। राजकुमारी तो देख र उठ गई, अर बण आपके घरे उठ गया। जागे राजा को लड़को एक आयो जण आपके ब्याहण आयो जण बो कह मेरो छोरो इतो सोहणो कोनी, राजकुमारी ई छोरा ने पसंद कर गई। जे तेरे भाणजे ने ब्याह को प्रोग्राम कर दिया, जको दान दक्षिणा इतो ही मैं देस्यूं, इतो बे देसी, बो थाने दे द्यांगा, उठ जाओ के। तो मामो ले गयो, बी भाणजे ने सागे भेज दियो। बे गया कोनी, मामो गयो कोनी, भेज दियो, बे ले गयो, उठ गया, ओई छोरो है के। आगे जाके बी छोरी को अच्छी तरह ब्याह करे, बण तो के वो तो वो ही है भाई, छोरो तो बढ़िया है, सोहणो, इंगो बाप, मने ध्यान ही कोनी, इतो भी ध्यान कोनी हो भी। आ बरात और कठूं आई है, आ कठूं आई है। ब्याह करगे देख्यो जणिया के ओ मन्ने केड़ो है बी छोरी को के बण मन्ने गाल काढ़ दी, मेरी पति की लंबी उम्र ना हुवे, कम ना हो जे, ई गाल मेरे लाग ना जे के, कियां करूं मन्ने के। तो बा आपका मंगला गौरी की पूजा करती करती राजकुमारी अर आपके महल में सूती, बिन आपके मंगला गौरी की तस्वीर ने आपके सागे सुणा ली बैठगी, राजकुमार सो गया। तो बण कर्यो के काम, राजकुमारी बिन राजकुमार ने हीरा की अंगूठी दी परा दी। कियो के आ नी के मंगला गौरी चढ़ा गे बिठाई, यो मेरे पति की लंबी उम्र होनी चाहिए के। तो वो तो सो गयो, तो बिंगो तो काल भी बणिया, कियो भी मेरी उम्र छोटी है, तो शादी तो कर ले भले, मैं तो जाऊं। के ना, छोटी है तो कोई बात नहीं, आज मेरो मंगला गौरी को व्रत है, मेरी मंगला गौरी साथ देसी, सोख ही देसी, थाने आज अठे महल में सोणो, अठे ही रहणो है। तो वो तो सो गयो, नींद आ गई, आछो भोजन करियो, आछो आपके लाडू खीर सीरो खा के सो गयो। सोयो जने बा आपके हाथ धोया जने बा अंगूठी नीचे पड़ गई, बण बा अंगूठी चक गे आपके अर बींगी आंगली में घाल दी, रात ने सुत्या के घाल गे कर गे बिन मंगला गौरी ने खड़ी हो गे। बा तो आपके रात ने बिन तो पूजा करनी, अर बी मंगला गौरी की तस्वीर सुणा दी कि हे मंगला गौरी, मेरे पति की ध्यान राखणो, लंबी उम्र न करना। आज की रात बतायोड़ो है भी मेरे 16 ही साल की उम्र है, मैं मर जेस्यूं, मन्ने कोई दोष है, की कर लियो, बन इतनी उम्र है। तो मंगला गौरी आज बचाणो। तो नाग देवता आयो मोटो, सर्प देवता आयो, बिने डसण लाग्यो। जब बा मंगला गौरी की तस्वीर होनी, बिंगी इतनी हुई शक्ति, खड़ी होगी बा। राजकुमारी खड़ी हुई जागे, वो भी मंगला गौरी पे चढ़्यो और बा चक गेर आपके बण मांड दियो आप कमंडल। शिव जी के वो जियों डोलू सु राखे वो कमंडल होवे, बिंगे मां बड़ गयो वो। नाग देवता याद करना हूँ मंगला गौरी की शक्ति हूँ बिंगे मां बड़्यो, जब बण तकड़ो रुमाल हूँ बांध दियो। उठता ही कियो, ले भाई, अब के, वो तो नाग देवता बंध गयो, तो आपके चिरायु देवता, वो तो उठ गयो। वो मामा को भाणजो उठ्यो, जन के पति देव थे उठ्या हो, कोई बात नहीं, के मैं भूख लाग गई मने। तो बिन और भोजन करा दियो, जीम गयो, वो तो सो गयो, अंगड़ाई तोड़ी, बा आपके गेरन जावे बिन। भी अब उठे अंधेरे अंधेरे, पहले मैं नदी में तिराई हूँ हार ने, तो नाग ने, तो कह मेरे नी कह, ओ हार जको सर्प को कालो जको तो मिट जाएगो, और मेरे पति की लंबी उम्र होगी कह बके। गेरन जावे जन बिंग मां आपके हाले वो हार दिखे बिन, बी रुमाल के माखर दिखे, जब बण खोल के देख्यो, कह भाई देखूंगा मंगले गौरी की शक्ति होसी जद तो मने खावे कोनी नाग, निस मने खा जिस, देखूं की है तो हार। बा तो वापिस लेगे आगे मंगला गौरी ने परायो, पूजा पाठ करी कर गेर बो हार आपके बिन रख दियो। फिर रख दियो, दे गेर मंगला गौरी के चढ़ा दियो, चढ़ा के दिन गई उठ्यो बो, आछा नहा धो के दोनों जना पाठ पूजा करी। कर गेर यां कियो के पति देव ओ थे मन्ने के राजकुमार मन्ने पराओ के हार के। वो हार बिने इत्ता नगांगो हीरांगो जड़ेड़ो बन गयो, सोहणो बन गयो। अब के मंगला गौरी के ओ हार बण सपना में बता दियो के पेर लई, इयूं कोई कमी कोनी होवे तेरे। जको तन हार ओ पेरसी नी, जो तेरे ही रेसी और किंगे ही कोनी आवे। के आ तन तू मंगला गौरी की फोटो कने ही राखी, ध्यान राखी, पूजा पाठ करी, तू जिया 16-16 तू 16 जोड़ा जिमा दे के। बा कह भाई मेरे सासरा में मैं घरे जीस्यूं नी, सुख शांति हूँ जीस्यूं नी, तो 16 जोड़ा मैं घरे जिमा देस्यूं, 16-16 सामान बांट देस्यूं। जियां आपां सकरांत ने 14-14 बांटा नी, ज्यूं आपके मंगला गौरी को 16 सामान बंटे। भी 16 बिंदियां का पत्ता होया, 16 रोली होई, मोली होई, काजल होई, कोई भी है, मावर है, मेहंदी है, की हो, 16 सिंगार को सामान, चूंदड़ी होई, बांट देस्यूं के। तो बा भाई अच्छी तरह पेर लियो जन पे दूसर तो आ गया दिन गई, वो तो छोरो तो चाल पड़्यो, भाई जाऊं, मेरी तो कह, मेरो तो, मैं तो हूँ कोनी तेरो पति कह, यार मैं तो कह ना, मेरा पति तो थे ही हो कह, इयां किया मेरे हाथों भोजन खुवायो, अंगूठी दियो। बा कह के बेटा या जन के बेटा वीर करो के, मैं तीन मानू कोनी बाप के, मैं तो आ मेरो रिश्तो अठे करेड़ो, वो ब्याह करके ल्यायो, इंगो बेटो है के, उई छोरा ने मैं जाणू ही कोनी के। के पिताजी थे तो कोन जाणो, पर इंगो ओ राजा खुद ही नी ल्यायो, ईसा के ब्याह होयो थे तो कोन देख्यो सेवरा में, तर मेरो पति तो ओही है के। अर मैं तो इनी मानू के पहले इयां पूछो इने राजा के लड़के ने, के बेटा ए तो सेठ है, तो ओ राजा को लड़का है, पिताजी चाहे की हो मन्ने बताओ, के इने पूछो के मन्ने किसे नगां को हार दियो और किसो दियो और कित्ता तोला को दियो ने। अर मैं किसे हाथ में अंगूठी पराई, किसे रंग पराई, के मैं ई बात ने की कोन देणू, मैं तो की कोन करियो, के तो के मेरे सागे फेरा ही कोनी है, मैं तो झूठ मारूं कोनी। इन कोई व्रत करियो है, शिव जी पार्वती माता को करियो है, मंगला गौरी को करियो है, इंगो आपके छोरे की लंबी उम्र होगी, इंगी थोड़ी ही, अर इंगे बजो इन मिलिया, मैं तो कोई भाई, मेरे तो ना भीर करो तो ना करो, अर मेरे सागे तो ब्याह कोनी होयो। तो बा कह भी मेरे तो ब्याह होया, बी सागे करस्यूं। तो राजा ही मान गयो। अर आच्छी तरियां बिंगे मामा ने बुला लियो, बीर कर दिया। बीर कर दिया जण बा आपगे मंगला गौरी की फोटो हाथ में लेगे फेरी गई। आगे गई जण बे कह भाई आज म्हारो बेटो के ठा रेसी के ना रेसी, ठा ई कोनी, पूजा तो करां, शिव शंकर पार्वती माता ने मनावां, करां कियां करां। फेर कियो भाई घरे गया जण कियो बतायो, जण धार्यो पहला बतायो के माँ मैं मंगला गौरी की पूजा करी, आ मंगला गौरी है, आ मैं कने ही राखूं। फेर सासू पहला मंगला गौरी ने ली, आपके पहला काळजे लगाई, बिंगा चरण छुया, सब कुछ करगी, हाथ जोड़ के विनती करी के मैं की कोन कर सकूं, 16 वर्ष को बेटो जन्म दियो, पाल पोस दियो, कामयाब बना दियो, पढ़ा दियो, लिखा दियो, दूर भेज दियो, बे आंख्यां कोन देखूं, मेरे तो इतना ही दिना गो। आ राजकुमारी देख तू, आज व्रत करया मंगला गौरी का, आज न सब कुछ करयो, पूजा पाठ करी, तो मेरे बेटा ने बचा दियो और आपको सुहाग बचा लियो के। तो कहे, हे मंगला गौरी, कोई केंता सुणता हुंकारा भरता, जको कोई मंगला गौरी को, पार्वती माता को मंगलवार के दिन सुहाग को सामान चढ़ावे, सुहाग बिंगे सारो लगावे, और जे व्रत करीजे तो करो, ना करीजे तो भी बिंगे सिंगार करके मीठो भोजन चढ़ावे, पाठ पूजा करे, दूब जब सब चढ़ा गया फूल पत्ती, तो आपके पति की लंबी उम्र हुवे, सौभाग्यवती हुवे। जोड़ो जी माइयो बहनों, पुण्य करियो, धर्म करियो, सारी बहना ने राम ही राम, जय श्री राम, जय हो गौरी माता, जय हो मंगला गौरी की, जय हो पार्वती माता की, जय।